तो संगवारी हो, जय जोहार। कइसे हो आप सब? आशा करत हूँ मैं एकदम स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो संगवारी हो, मैं भी एकदम मस्त हूँ। तो चलो संगवारी हो, आज कुछ नया करथन। तो आप मन ह देख सकते हो, यहाँ पे पूरा कपड़ा मन ह रखाए हुए हे, इतना सारा, और ये मन ला फोल्ड करना है। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो। फोल्ड करे के बाद आप मन ला बताहूँ कि एकर का करने वाले हूँ, ठीक है। वैसे थंबनेल से फिर आप मन ला पता चल ही जाही, फिर भी ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, चलो फिर से रिकॉर्ड कर लेते हैं। हमें ना थोड़ा सा टीवी चला था, तो टीवी की आवाज़ ज़्यादा आवत रही थी, मोर आवाज़ कम, तो फिर बने रहो। तो संगवारी हो, एक सेट ये वाला ड्रेस हो गए, है ना, ये वाला देख सकते हो, नया है संगवारी हो। आप मन ह ये बोलत रहे हो ना कि नया ला देते हो तो ज़्यादा अच्छा रहतिस, पुराना ला दे हो तो ओकर से बेहतर, ऐसे करके, तो आप मन के कमेंट गलत है। देखो संगवारी हो, ये सब मतलब ज़्यादा यूज़ नहीं करन हमन कपड़ा ला, लगभग एक दो तीन बार ज़्यादा यूज़ करथन। एकर से ज़्यादा ना मोर ज़्यादा कपड़ा मन यूज़ नहीं हो, कई ठन मन बहुत ज़्यादा यूज़ हो जाथे। तो जेला हमन ह कचरा के डब्बा में डालबो या एकर वेस्ट मटेरियल बनही या कुछ भी, तो ओकर से अच्छा ऐसे है ना कि जेला मतलब जे जरूरतमंद है ओला दे देन तो ज़्यादा बेहतर है। तो इसी तरह से ना, तो ये देख सकते हो कपड़ा एकदम अच्छा है, देख सकते हो कुछ भी नहीं हो है, बट ये मोर में छोटे होथे, तो एकरे वजह से मैं यहाँ देवत हूँ, है ना, ताकि एला कोई यूज़ कर सके। और उसी तरह से एक ये पैजामा और दुपट्टा और ये एकर कुर्ती हरे। ये हा बेबी फीडिंग वाला हरे, यानी कि एला ज़्यादा पहने भी नहीं हो, थोड़ा सा छोटे सिला गे रहिस ना, तो एक ही दो बार बस पहने हो, एला भी देख सकते हो। तो ये भी जाने वाले हे। तो सोचा था संगवारी हो, मतलब मैं हा नवरात्रि के आज दूसरा दिन हरे, तो सोचे चलो नवरात्रि के दूसरा दिन में कुछ अच्छा कर लिया जाए। कल थोड़ा सा ना तबीयत ठीक नहीं रहिस मोर, और आज के ब्लॉग में आप मन ला देखे भी मिल जाही कि मतलब कल वाला ब्लॉग में थोड़ा सा डाउन डाउन रहिस हे, तो पहला दिन में मैं कुछ कर नहीं पाहूँ, एकरे वजह से ना मैं सोचे हूँ चलो दूसरा दिन में कुछ नया किया जाए। तो देखथन नवरात्रि के 9 दिन अगर हमला भगवान की मर्जी होही तो अगर कुछ करे ल मिलही तो जरूर से करबो, है ना। तो ये सेकंड सूट रेडी है, और फिर ये थर्ड सूट हरे संगवारी हो, एला मैं हा खुद से सिले रहे हूँ ना, जब सीखत रहे हूँ तो एला मैं हा खुद से सिले रहे हूँ और पहने एक भी बार नहीं हूँ, रखाए रहिस हे ज्यों के त्यों, एक भी बार नहीं पहने हूँ, मात्र एला सिले हूँ और मैं ही सिले हावों एला, ट्राई करत रहे हूँ। और एकर दुपट्टा और पैजामा पता नहीं कहाँ रखा हेवे, तो एला देखथन काकरो साथ सेट बनात बन जाही तो सेट बना देबो। कम करो बोली। और संगवारी हो, एला मैं हा साड़ी के सिलवाए रहे हूँ, पहनहूँ ऐसे करके मम्मा बेबी कॉम्बो वाला, बट ना यह लुकिंग वाइज मोर में अच्छा नहीं लगिस हे। देख सकते हो यह 1000 रुपये, 1000 के आसपास वाला साड़ी के हरे संगवारी हो। साड़ी भी मैं मात्र एक ही बार पहने रहे हूँ और ओकर बाद पहने नहीं हूँ। और एला मैं एक भी बार नहीं पहने हूँ, सिर्फ ऐसे ट्राई बस करे रहे हूँ पहन के, बट ना अच्छा नहीं लगिस हे तो पहने नहीं हूँ। ये है ना फुल घेरा वाला हरे, देख सकते हो, एकर नीचे में इस तरह से लगे हुए हैं, तो मोला ना मतलब जचिस नहीं है, तो मैं एला पहने भी नहीं हूँ। तो एला भी एक आध झन ला दूहूँ, है ना। तो वहाँ पे देखथन, अगर जेला मैं हा देने वाली हूँ, अगर ओमन हा दिखात बन जही, ओमन पकड़े के बाद, तो फिर जरूर से दिखाहूँ और ओकर मन के रिव्यू भी ले लेबो कि ओमन ला पसंद आवत हे कि नहीं आवत हे, है ना संगवारी हो। वैसे तुम्हें ह्यूमनॉइड बर्ड एलियन के बारे में किसने बताया सुनियो? बताओ मुझे। तुम्ही ने तो कहा था जियान। तो ये वाला लेगिस है मोर, तो ये लेगिस ला ना मैं वही वाला सूट में अटैच कर देता हूँ। थोड़ा सा हल्का सा फटे हुए है संगवारी हो, तो ओमन हा देख लिही, पहने कोई तो पहन लिही, है ना। जैसे भी ओमन ला कंफर्टेबल लगही, यूज कर लिही। तो एला मैं हा ये वाला सूट के साथ बना दे हूँ सेट। तो लगभग मोर चार कपड़ा निकल गए। फिर ओकर बाद है ये वाला सूट, है ना, और ये वाला सूट भी मैं हा मुश्किल से दो या तीन बार ही पहने हूँ संगवारी हो, ज़्यादा नहीं पहने हूँ। और एकर भी क्वालिटी है बहुत अच्छा क्वालिटी है, एकदम कॉटन टाइप के है। एमा देखो कपड़ा मन ला आयरन करबे ना तो लुकिंग अलग लगथे, है ना। और मैं हा, मोर पास इतना ज़्यादा टाइम नहीं है संगवारी हो, तेकर वजह से मैं हा आयरन भी नहीं करत हूँ। तो ये वाला सूट है ना, तो ये एक सूट ये हो गए। मैं जानत हूँ संगवारी हो, एकर से भी मोला बहुत सारा निगेटिविटी मिलने वाला है, लेकिन मैं अपन मन में ना पॉजिटिव सोच के, अच्छा सोच के ये चीज ला करत हूँ। तो मोला ये फर्क नहीं पड़े कि ये सब ला देवत हूँ तो मोर बारे में सामने वाला का सोची। बहुत झने निगेटिव सोचने वाला है, ये मोला पता है। तो जितना भी पॉजिटिव सोचने वाला हो, निगेटिव सोचने वाला हो, प्लीज कमेंट कर दो, ताकि मोला भी पता चले कि कौन कौन ह का का सोचत हेवे ते ह, है ना। फिर ओकर बाद आथे नाइटी मन के बारी। तो संगवारी हो, मोर पास हे तीन से चार नाइटी हे। तो ये नाइटी मन ह ना पुराना है, मतलब पहली पहनत रहे हों एमन ला, तो एला भी मैं हा देने वाले हूँ, है ना, ताकि पहन सके ओमन हा। ये देख सकते हो, सब ज्यादा यूज नहीं हुआ संगवारी हो, मोर कपड़ा मन बहुत कम यूज होथे। ये देखो, एकदम नया है और फ्रेश टाइप के, हल्का फुल्का ही कुछ होए रथे, है ना। मैं काबर कि दिन भर पहनथों, लेकिन काम वाम ज्यादा रहे नहीं ना, तेकर वजह से, मतलब ऐसे गंदा होए वाला काम नहीं रहे भाई, काम तो रथे, बाकी कोई चीज गंदा करे वाला काम नहीं रहे, है ना। तो एक ये वाला, ये वाला भी नाइटी हरे हा, है ना, ये देख सकते हो। तो ये भी हा बहुत कम यूज हो है, ज्यादा यूज नहीं हो है, है ना। और ओमन हा वॉश करके अपन मन हा यूज करही एला। तो दो नाइटी निकल गए संगवारी हो, और पांच ठो सूट निकले हैं, पांच सूट, दो नाइटी और ये तीसरा नाइटी, है ना, ये भी, और ये चौथा नाइटी। तो ये चौथा नाइटी है। हमन देखी संगवारी हो अपन मन ह, नहीं, एला थोड़ा सा ना, ये अभी साफ सफाई में काम आ जाही, तो एला नहीं देवत हूँ, काबर कि ये ह फट चुके है, है ना, ये फटे हुए है, तो एला रिजेक्ट करत हूँ अभी। ये ह घर के साफ सफाई में यूज होही, एकरे वजह से। ठीक है, ये वाला लेगिंग्स ला वो वाला सूट के साथ डाल देता हूँ। ये वाला ला एकर साथ में, ताकि सब ला जोड़ी जोड़ी मिल पाए, है ना। फिर संगवारी हो, यहाँ पे ही बहुत सारा ब्लाउज के कलेक्शन, जो ब्लाउज मन ह मोर पास अब होए नहीं या जो यूज नहीं कर सको, ऐसे टाइप के हे। तो ये वाला साड़ी और एकर ये हरे ब्लाउज। तो ये वाला साड़ी ला भी मैं ह देवत हूँ संगवारी हो, एला मैं ह पहन चुके हूँ। तो ये एकर ब्लाउज हरे, तो साथ में ब्लाउज ला भी एमे डालत हूँ, ताकि जे भी पहने सेट में पहन सके। तो ये पहला साड़ी है ना। एक ये और नाइटी है संगवारी हो, तो ये नाइटी ला भी मैं ह डालत हूँ। एक ये लेगिंग्स, एला भी रहन देथों साइड में। फिर ये हरे बेबी के कंबल संगवारी हो। तो काय है, जे मन बाहर में रथे, है ना, अभी ठंडी आने वाला है, तो बाहर में रथे, कई झन के बेबी आने वाला रथे, तो ओ मैं सोचत हूँ ओकर मन के यूज हो जाही। अब मोर यहाँ बच्चा मन भी बड़े हो चुके हैं, एला मैं यहाँ बाबू के टाइम मंगाए रहे हूँ, ये बेबी पकड़े वाला। तो नया है संगवारी हो, पुराना भी नहीं है, देख सकते हो एकदम, है ना, बहुत कम यूज होहे काबर की, तो ओकर मन लिए ना बहुत अच्छा काम आ जाही। ये ह बाहर में रथे ना तो ठंड ज्यादा पड़थे, तो मैं ह एकरे वजह से सोचत हूँ एला दे देत हूँ करके। तो संगवारी हो, मोर थॉट आप मन ला कैसे लगत हे, जरूर से, जरूर से कमेंट करके बता दो, ठीक है। तो मोला लगत हे कि आज ना कपड़ा पैकिंग में ही मोर ब्लॉग बनने वाला है। तो नेक्स्ट वीडियो में आप मन ला मैं ह, जब मैं मतलब डोनेट करत रहूँ ना, तो नेक्स्ट वीडियो में दिखाऊँ, ऐसे लगत, काबर कि 8 मिनट, 9 मिनट के ही अभी वीडियो बन चुके हैं संगवारी हो। और तो नेक्स्ट वीडियो में आप मन ला देखे ला मिलही, या तो फिर आप मन ला नेक्स्ट वीडियो में ये पता चलने वाला है कि मैं यहाँ ये कपड़ा मन के का करने वाले हूँ। तो ये हरे ब्लाउज पीस, है ना, एक ब्लाउज, ये पीछे हुक वाला हरे, तो अभी पीछे हुक वाला ना कंफर्टेबल नहीं लगे, तो एला भी निकालत हूँ दो। और एक ये वाला सिलाए रहे हूँ, तो ये वाला मोला कंफर्टेबल नहीं लगे संगवारी, तो जे मन हेल्दी होही ना, ओकर काम आ जाही। तो ये तीन, एला भी मैं हा सिलाई करे रहे हूँ जब सीखत रहे हूँ उस टाइम पे, तो ये भी काम आ जाही ओकर मन के। चार। और यहाँ पे रेडीमेड ब्लाउज है, तो ये भी थोड़ा सा अब कंफर्टेबल नहीं है। मोर में सब में ना कांटा पिन लगे रहते, पता है। तो ये वाला ब्लाउज, जाओ, ये वाला ब्लाउज कितना हो गए? एक, दो, तीन, चार, पाँच। और ये वाला भी है, ठीक है, कुछ इस तरीके से। तो ओकर मन के में यूज हो जाही संगवारी हो, तेकर सेती मैं सोचत हूँ मोर पास रखाए बसे है ना, और जगह भी एकदम भरे हुए हो जाथे, यानी कि देख देख के ना, मतलब याद भी नहीं रहे कि ये वाला सामान मोर पास है, ऐसे करके। तो फालतू रखा है वे, ओकर से अच्छा ओमन ह पहन ली। और एमन जितना भी मैं सब सामान दिखात हूँ संगवारी हो, तीन से चार बार, ओकर से ज़्यादा कोई सामान शायद ही यूज होए होही। और कई ठे ऐसे चीज़ है जो बहुत ज़्यादा यूज हो चुकी है। तो ये भी रेडीमेड ब्लाउज हरे, ले, देख सकते हो, एकदम अच्छा है ये भी क्वालिटी, मतलब आप मन ला खुद पता चल जाही संगवारी हो, वीडियो मन में देखो, पूरा डाउन नहीं हो, कुछ भी नहीं हो है, रखाए रखाए थोड़ा सा इधर उधर हो गए है। और ये लगभग सात से आठ ब्लाउज हो गए। और एक ये वाला ब्लाउज, ये अच्छा लगथे लेकिन ना थोड़ा सा पहने में कंफर्टेबल नहीं लगे, तेकर वजह से एला दे देत हूँ। ये वाला हो गए, है ना। और एक ये वाला, एला भी मैं ही सिलाई करे रहे हूँ, तो ये वाला हो गया, ठीक है। ये भी है ब्लैक कलर में, सी। ठीक, तो एक ये वाला देखथन संगवारी हो, कौन कौन ला का का दे पाथन। और है यहाँ पे और ब्लाउजेस है, तो ये देख सकते हो। थोड़ा सा साइड हो जा बेटा, ये वाला है ना। और ये वाला भी ब्लाउज है मोर पास, ब्लाउज अच्छा है, देखथों एला कोई ला देवत बन जाही, दे दूँ संगवारी हो, काबर कि थोड़ा सा एकदम नया है, मैं ह एक भी बार यूज नहीं करे हूँ एला। थोड़ा सा ना क्वालिटी मतलब बिगाड़ दे रहिसे, तेकरे वजह से ना मैं ह एक भी बार यूज नहीं करे हूँ। ये वाला भी है। तेकर मन के साड़ी नहीं है संगवारी हो, मन पहले ब्लाउज मन हरे, साड़ी मन ह देवा गे हेवे सब कोई कोई ला, जे मन ह बोले रिहिस यूज कर सकथन ऐसे करके, ओमन ला। और ये बेबी के लिए मैं ह ड्रेस सिलवाए रहे हूँ, लेकिन वो भी एक भी बार नहीं पहने हैं दे, तो एला भी मैं ह देने वाली हूँ। और ये स्लीवलेस मैं ही सिले रहे हूँ संगवारी हो, देख लेथन ओमन पहने कोई पहन ली, नहीं पहनी तो अपन पोछे ओछे के बना ली, है ना। तो ऐसे ही एक ठो बेबी वाला और है, जैसे मैं दिखाए रहे हूँ, तो दो ठो रहिस हे, कॉम्बो मिले रहिस मोला, तो ये वाला। है ना, तो एला भी देवत हूँ मैं। अब बात करथन साड़ी के। संगवारी, ये साड़ी ला मोला बहुत ज़्यादा पसंद है ये वाला साड़ी है, और बहुत ज़्यादा यूज भी होए होही ये साड़ी है। ये एक ये वाला साड़ी जाने वाला है, है ना? एक ठोक ये और एक ये, ये भी साड़ी मोला बहुत ज़्यादा पसंद है, लेकिन अब बहुत पहना गे हेवे, मतलब बहुत नहीं पहना है, तीन चार बार ही पहनाए होही, ज़्यादा नहीं पहना है। तो ये वाला साड़ी कुछ इस तरह से है, देख सकते हो। एकर नीचे में पूरा मस्त वर्क हेवे। तो संगवारी हो, आप मन ला ना मोर साड़ी के कलेक्शन बहुत ज़्यादा पसंद आथे, आप मन ह अच्छा अच्छा कमेंट करे हो, तो एकरे वजह से ना मैं आप मन के लिए नया नया साड़ी के कलेक्शन ऑनलाइन में लाने वाली हूँ बहुत जल्दी। तो कौन कौन ला एकर इंतजार हे, कमेंट करके जरूर से बताहू। कौन कौन चाहत हो कि मैं ऑनलाइन में अपन सामान लाऊं? मैं ऑनलाइन बिजनेस करथों संगवारी हो, मतलब 5 साल हो गए, लेकिन ऐसे वीडियो में नहीं ला हूँ, सिर्फ जान पहचान और ऐसे ऐसे में हेवे, मोर नंबर बटे हुए हैं। तो जल्दी से आप मन ह बताओ, ठीक है। तो दो साड़ी और एक ये वाला साड़ी, ये भी बहुत अच्छा है, ज़्यादा यूज़ नहीं हो है, एमन भी कम यूज़ हो है, है ना। तो ये वाला साड़ी, रुको, तो ये वाला, ठीक, तीन, तो एक ये वाला साड़ी, ये दे, बहुत अच्छा है ये भी। दादी भी बहुत कम यूज़ करथे साड़ी मन ला, तो वह भेजे हे, दे देबे इसे करके। तो एक ये वाला और एक है ये वाला। है ना, ये वाला। तो संगवारी हो, इतना साड़ी और इतना सारा कपड़ा जाने वाला है गिव अवे में। तो मतलब मैं ह अपन तरफ से एक छोटे से प्रयास, छोटे से मदद करत हूँ। तो आप मन के पास भी इस तरह से राहत होही तो अपन आसपास में जे मन जरूरतमंद है, ओमन ला दिए करो। तो चलो संगवारी, आज के वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गया, तो एला नेक्स्ट वीडियो में आप मन ला दिखाहूँ जब मैं एला डोनेट करे जाहूँ तो, ठीक है। तो आज के वीडियो में बहुत ज़्यादा लंबा हो गया, मिलता है नए ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो देख सकते हो, पहली कलेक्शन ला दिखा देता हूँ संगवारी हो, ये दे सब घेरी करके रखे हूँ पूरा, ये दे, यहाँ से पूरे यहाँ, यहाँ और इधर भी है, ये दे, है ना। तो ये मन ला चलो कल के ब्लॉग में देखे ल मिलही आप मन ला। और तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज नवरात्रि के दूसरा दिन हरे, तो आप सबला नवरात्रि की बहुत बहुत शुभकामनाएं। जय जोहार। एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच साड़ी है, छह साड़ी है। दो, तीन, पाँच। चार नाइटी, ये बच्चा मन के कंबल, 10 से 12 ठो ब्लाउज पीस है।